नमस्कार जय जगन्नाथ। आपण माने शुणुचंती डॉक्टर विभूति पट्टनायक बहुचर्चित उपन्यास प्रेमिका। आज ताहार तृतीय भाग आम शुणा। यही से तुलसीपुर आम प्रणलीलार शेष सीमांत अंचल। शेष थर पर जोठी को आमे दुहे गोटे रिक्सा बसी आसी तापर तुमर हॉस्टेल को फेरी जीवार कथा। तापर तुमर बड़दिन छुट्टी बापा बों पाखक छुट्टी तुमर जीवार कथा। रिक्सा चालक जिते बुढ़ा होना कहीं हॉस्टेल रे पहुँचा घंटा करू बेसी समय लागिबार कथा नुहे। फेरिबा कथा उठिबा मात्रे तुम दुई आखिर बेंट लहरी काकचक्षु जल हठात चहली उठुला। रुमाल रे मुह चापी धरी कही मन को आपण पाखरे बंधा रखी एई केते दिन मोर कटिब केमिति। मु तुमको सांत्वना देइथिली एई तो शेष थर। तापर छुट्टी तुमको आ बापा बों पाखक फेरी जावाक पड़ो ना। तमे दुई आखिर अश्रुजल पोछि नहीं कही यही छुट्टी कई दिन किंतु आपण मते प्रतिदिन खंडिए लेखाएं चिठी देवे। जो दिन चिठी न पाइबी से दिन मु जल सुधा स्पर्श करी ना। मन रखिए से दिन गुड़ाक थिला सेमिति। चिठी लिखिबारे क्लांति नथिला। जिते लंबा चिठी लिखिले भी मनर सबू कथा शेष हो नथिला। चिठी लेखा आउ अपेक्षा ए दुईटी तो अविवाहित प्रेमर मुद्रार दुई पाख भली। प्रतिदिन खंडे कहीं 5 खंड चिठी लिखिबी बोली मु तुम पाखरे आग्रह प्रकाश करी सांगे सांगे तमे आउ गोटे शर्त आरोप कर बसीथिल। चिठी उपरे फ्रम जगार जड़े मिछ झीर नाम लिखिथिबे। ता नहेले बापा हाथर चिठी नेला बेले लाजरे मु मरीजिबी। किंतु तुम सहित मोर संपर्क तो तुम घरे क्या अजणा नुहे। प्रतिदिन तुमको चिठी लिखुची जानिले सेमाने बरং आश्वस्त हेबे। मो कथा शुणी तुम मुह सारा लज्जार नाली शाही इड़ी होईगला। तमे मो बाहुमूल को पुलाए चुमुटी दे कही आपण मते चिठी दौरान बोली जानिले रोनू कुनू मीनू मते चिड़ाई चिड़ाई दरमरा करदेवे। मन पड़े मु नुहे प्रतिदिन तुम लेडीज हॉस्टेल अनामिका बांधवी माने चिठी दौरान बोली तमे तुम बापा बो सान भौणी मानक मनरे भूल धारणा देवाक चाहूथिल। सेथिपाई शर्त रखिथिल मो चिठी उपरे प्रेरक नाम स्थान रे जणे जणे अनामिका अस्तित्व विहीना झीर नाम लिखिबाक। प्रेम रे एपरी मधुर मिथ्या पाप नुहे बोली मु तुम प्रस्ताव रे राजी हो जाइथिली। किंतु से दिन केमिति मु बुझी पारि नथिली जे जो झील प्रेमिकर चिठी रे प्रेरक स्थान रे मिछ झीर नाम लेखाई नहीं निज बापा को ठकिबाकु चाहे दिने से निज प्रेमिक को मध्य बापा आगे भूल कथा कही ठकी दे पारे। दृष्टिशक्ति बढ़ाए बोली दृष्टिशक्ति उणा थिबा लोक चषमा पिंधती किंतु प्रेमर चषमा मनीष को अंध कर दिए किपरि। मिथ्यार खाद न मिसिले प्रेमर स्वर्णालंकार जेपरी गढ़ा हुए ना सेहीपरि प्रतारित न हेले कौन से पुरुष प्रकृत प्रेमर स्वाद अनुभव करें। तम पाखरे ठकी जाइथिली बोली आज मोर कौनसी अनुशोचना नहीं। जीवन को ठीक भाव में बुझाक हेले बेले बेले ठकिबा दरकार हुए। जो माने जीवन में प्रेम करी प्रतारित होइना सेमानक जीवन व्यर्थ एक मु भल करी जाने। तथापि रेलवे स्टेशन से निर्जन शेडहीन सीमेंट बेंच गोराखबर पाख महानदी कूल भली यही तुलसीपुर बक्सी बजार पोस्ट ऑफिस पाख छक मोर बड़ बेसी अविश्वासी मन हुए। कारण यही दुहें आम मिलन विरहर एकमात्र साक्षी। संसार रे केते पुओ यही बयस केते झील को भेटती से कौन दुबघासर पत्र हेले ना कहार किसी जाए आसे ना। किंतु तुम भली झील जितेबले मो भली जड़े पुओ को भेटे कटक स्टेशन रे भूमिकंप हो जाए। मेडिकल रेवेन्सा कॉलेज लेडीज हॉस्टेल रे अनेकों आखिरे ईर्षार नीलबती जली उठे। छत्र बजार रे बाट न पाई गाड़ी सब धाड़ी बांधी ठिया हो जाए। बक्सी बजार जीपीओ पाखरे चिठी ब्याग सब ठिकाना बदलाई दी जनकर चिठी आउ जनकर भूल ठिकाना रे डिलीवरी दे दिया जाए। बालिका विद्यालय किशोरी झील माने लजेंस फिंगी दे निज निज आंगुठी चुचिमेवाक आरंभ करती। अर्धरात्रिर कटक सहर रे शीत दिने भी अनेक एक महला दो महला कोठाघर झरका खोला रहे। मन पड़े दिने आमर खेलघर भांगीगला। चिठी सब चिरीगला। आरंभ है दुईटी हृदय निशब्द रक्तक्षरण। से रक्तर रंग लाल नुहे कला। से थोप थोप कला रंगरे दृष्टिर दिगंत रेखा अनुज्ज्वल अस्पष्ट हो गला। आमे दुहे दुईटी अलग रास्तार चलीगले जो रास्ता केबे कौटी परस्पर सहित छक काटिबार संभावना नथिला। किंतु तथापि कहीं तुमर से कला रंगर स्मृति
ମୋ ମନର ସବୁଜ ବନସ୍ପତିରେ ବାଦୁଡ଼ି ଭଳି ଝୁଲି ରହିଲା। ତମେ ମୋର ପ୍ରଥମ ପ୍ରେମ ନୁହଁ, କିନ୍ତୁ ତମେ ମୋ ଜୀବନର ପ୍ରଥମ ନାରୀ। ମୁଁ ହୁଏତ ତମ ଜୀବନର ପ୍ରଥମ ପୁରୁଷ ନୁହଁ, କିନ୍ତୁ ମୁଁ ହେଉଛି ତମ ଜୀବନର ପ୍ରଥମ ପ୍ରେମ। ଶୁଣିଛି, ପୁରୁଷ ଜୀବନରେ ପ୍ରଥମ ନାରୀର ସ୍ମୃତି, ନାରୀ ଜୀବନରେ ପ୍ରଥମ ପ୍ରେମର ସ୍ପର୍ଶ ଅବଶିଷ୍ଟ ଜୀବନରେ କୌଣସି ଦିନ ବାସି ହୁଏ ନାହିଁ। ବାହାରେ କାହାରି ଆଖିକୁ ସେ ଶୀତଳ ବହ୍ନିର ଶିଖା ଦେଖା ନ ଗଲେ ମଧ୍ୟ ଭିତରେ ଅଗ୍ନିକାଣ୍ଡ ସୃଷ୍ଟି କରେ। ତମ ଦେହର କେଉଁ ଅଂଶକୁ କିପରି ଭାବରେ ଛୁଇଁଲେ ତମ ଦୁଇ ନୟନ ମୁଦ୍ରିତ ହୋଇଯାଏ, ସେ କଥା ମୁଁ ନିଜେ ଆଖି ବନ୍ଦ କରି କହିଦେଇପାରେ। ନାରୀ ଦେହର ଏ ରହସ୍ୟ ତା ସ୍ୱାମୀ ଭିନ୍ନ ଆଉ କେହି ଜାଣୁ, ଏ କଥା ଭାବିବାକୁ ମୋତେ କଷ୍ଟ ଲାଗେ। ଜଣେ ପୁରୁଷ ପାଖରେ ନିଜକୁ ଅନାବୃତ କରି ଆଉ ଜଣକୁ ବିବାହ କଲେ ନାରୀ ସତୀ ହୁଏ କି ସୁଖୀ ହୁଏ, ସେ ଗହନ ଗହୀରରେ ମୋର ଚାଷ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ନାରୀ ସ୍ୱେଚ୍ଛାରେ ଜଣକ ପାଖରେ ଆତ୍ମସମର୍ପଣ କରି ଆଉ ଜଣକୁ ବିବାହ କରିବ, ଏ କଥା ଭାବିବା ମାତ୍ରେ ଏ ପୃଥିବୀ ମୋତେ ବିଧବା ଭଳି ଦୁଃଖିନୀ ଦେଖାଯାଏ। ଅହଙ୍କାର ସୁନ୍ଦରୀ ନାରୀର ଅଳଙ୍କାର ଭଳି। ଆତ୍ମସମ୍ମାନର ଏହି ଅହଙ୍କାର ବୋଧ ସୁନ୍ଦରୀ ନାରୀକୁ କୋହିନୂର ହୀରାଖଣ୍ଡ ଭଳି ମୂଲ୍ୟବାନ କରିଦିଏ। ସମସ୍ତେ ତାକୁ ପାଇବା ପାଇଁ ସାହସ କରନ୍ତି ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଅକାରଣ ରୂପର ଅହଙ୍କାର ସୁନ୍ଦରୀ ନାରୀକୁ କରିଦିଏ ଖୁଚୁରା ପଇସା। ଯେକୌଣସି ଲୋକ ତାକୁ ଅଣ୍ଟାରେ ମାରିବାକୁ ହାତ ବଢ଼ାଇ ନିଅନ୍ତି। ବାହାଘର ବେଦୀ ଉପରେ ସେମାନଙ୍କ ଦେହ ନିଲାମ କରି ଦିଆଯାଏ। ତମେ ଯାହାକୁ ବିବାହ କରିଛ, ତାଙ୍କଠାରୁ ବେଶୀ ଟଙ୍କା ରୋଜଗାର କରୁଥିବା ଅନ୍ୟ କୌଣସି ଲୋକ ଚାହିଁଥିଲେ ତମେ ବି ତାଙ୍କର ସ୍ତ୍ରୀ ହୋଇ ବେଦୀରେ ବସିଥାନ୍ତ। ଆଜି ତମେ ତମ ସ୍ୱାମୀକୁ ଯେତିକି ଭକ୍ତି କରୁଛ, ଅନ୍ୟ ଜଣକୁ ବିବାହ କରିଥିଲେ ବି ତମେ ସେତିକି ତାକୁ ଭକ୍ତି ଆଉ ପ୍ରେମ କରୁଥାନ୍ତ, ସତ ନା? ହୃଦୟ ଯେଉଁଠି ପରବାସୀ, ଭକ୍ତି, ପ୍ରେମ, ଆନୁଗତ୍ୟ ସେଠାରେ ଜାଲ ନୋଟ ଭଳି। ଏ କଥା ତମେ ମୋତେ ଥରେ ଚିଠି ଲେଖିଥିଲ। ମୁଁ କୌଣସି କାରଣରୁ ତମକୁ ଯେବେ ଅନ୍ୟତ୍ର ବିବାହ କରିବାକୁ କହିଥିଲି, ମନେ ଅଛି? ଥରେ ଥରେ ମୋର ମନେ ହୁଏ ତମେ କ'ଣ ଚାହଁ ନିଜେ ସେ କଥା ଭଲ କରି ଜାଣିନଥିଲ। ଆମର ପ୍ରଥମ ଭଲ ପାଇବା ଦିନଗୁଡ଼ିକର ତମେ ମୋତେ ବୁଝାଉଥିଲ, ପୁରୁଷର ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱ ତମ ପାଖରେ ସବୁଠାରୁ ବଡ଼। ସେଥିପାଇଁ ମୋତେ ନ ପାଇଲେ ତମ ଜୀବନ ବ୍ୟର୍ଥ ହୋଇଯିବ। କିନ୍ତୁ ଅନ୍ୟତ୍ର ବିବାହ ପରେ ତମେ ମୋତେ ବୁଝାଇବାକୁ ଚାହିଁଲ, ତମେ ଏପରି ଜଣେ ସ୍ୱାମୀ ଚାହୁଁଥିଲ ଯାହାର ପତ୍ନୀ ଭାବରେ ତମେ ପରିଚିତ ହେବ ନାହିଁ, ଯେ ତମର ସ୍ୱାମୀ ଭାବରେ ବାହାରେ ପରିଚିତ ହେବେ। ଦିନେ ତମେ ଥିଲ ମୋ ମନର ଦିଗନ୍ତବ୍ୟାପୀ ନୀଳିମା ଆକାଶର ହୀରା ଝଲମଲ ସ୍ଥିର ବିଦ୍ୟୁତ୍। ଆଜି ତମେ ଆଉ ଜଣଙ୍କ ଘରେ ବିଦ୍ୟୁତବତୀ ହୋଇ ଜଳୁଛ, ବିଜୁଳି ପଙ୍ଖା ଭଳି ଘୁରୁଛ। ଦିନେ ଥିଲ ତମେ ମୋ ପାଖରେ ଅନେକ ବର୍ଷା, ବସନ୍ତ, ବୈଶାଖର ସ୍ମୃତି। ଆଉ ଆଜି ଆଉ ଜଣଙ୍କ ଗୃହରେ କେବଳ ତମେ ନିରୁଦ୍ଧ ବିଘ୍ନ, ଶୀତଳ ଶୀତ ରାତି। ବିଶ୍ୱାସ କର, କୌଣସି ଦିନ ମୁଁ ଆଉ ଚାହିଁ ନାହିଁ ତମ ସହିତ କେବେ ଆଉ ଦେଖା ହେଉ। ତମକୁ ଦେଖା କରିବାକୁ ଭୟ, କାରଣ ଯେତେ ଦାମୀ ଶାଢ଼ୀ ପିନ୍ଧିଥିଲେ ମଧ୍ୟ ମୋ ଆଖିର ଅନ୍ତର୍ଭେଦୀ ସ୍ୱଚ୍ଛ କାଚର ସମ୍ମୁଖୀନ ହେବା ମାତ୍ରେ ତମର ଅନାବୃତ ଦେହର ପ୍ରତିଟି ଅଙ୍ଗରେଖା ମୋ ଆଖି ଆଗରେ ଚାହୁଁ ଚାହୁଁ ନଗ୍ନ ହୋଇଯିବ। ଅନ୍ୟ ଜଣେ ପୁରୁଷର ପତ୍ନୀ, ସନ୍ତାନର ଜନନୀ, ସମସ୍ତଙ୍କ ଅଜ୍ଞାତ ସାରରେ ମୋ ଆଖି ଆଗରେ ଚାହୁଁ ଚାହୁଁ ନଗ୍ନ ହୋଇଯାଉଛି। ଏ ଦୃଶ୍ୟ ଦେଖିବାର ଭୟରେ ସେହିଦିନ ମୁଁ ଆଉ ପଛକୁ ନ ଚାହିଁ ଏକମୁହାଁ ହୋଇ ଅନ୍ୟ ରାସ୍ତାରେ ଧାଇଁ ଚାଲିଛି। ବିଶ୍ୱାସ କର, ତମର ସେ ଗୋଲ ସୁନ୍ଦର ମୁହଁ ଦେଖିଦେଲେ କଟକ ସହର ଅନ୍ଧାର ହୋଇଯିବ। ସେଥିପାଇଁ ଏ ସହର ସାଙ୍ଗରେ ମୋର ଅଡ଼ି।